जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। खबर छत्तीसा म प्रदेश के खबर के बात करबो। इंसान कना जब पइसा के इंतजाम करे बर सब तरफ के रद्दा बंद हो जाथे, तब वो मजबूर होथे अपन जमीन ला बेचे बर। ओही जमीन जेला सालों खून पसीना सींच के ओह बनाए रहिथे। अभी लगत हे कि कंगाली म चलत राज्य सरकार के आघू भी अही आखिरी विकल्प बचे हे। बता दिन कि राज्य के माली हालत ला सुधारे बर सरकार हा नजूल के सरकारी जमीन ला बेचे के योजना बनाए हे। ए योजना के प्रदेश भर म विरोध होवत हे। छत्तीसगढ़ के अस्मिता ले जुड़े लोगन ए योजना के विरोध म मुखर हो कहूं आंदोलन करत हे, त कहूं मंत्री मन के पुतला जलात हुए कहत हे कि जब तक ए योजना ला सरकार हा वापिस नहीं लेही, तब तक एकर पुरजोर विरोध करे जाही। छत्तीसगढ़ी अस्मिता ला लेके प्रदेश के सत्ता में काबिज छत्तीसगढ़िया सरकार यानी कांग्रेस के भूपेश बघेल सरकार के भुइयां ला बेचे के चौतरफा विरोध शुरू हो गए हे। छत्तीसगढ़िया मन के दिलों में राज करने वाला छत्तीसगढ़िया सरकार काबर छत्तीसगढ़ महतारी के अपन भुइयां ला बेचे बर मजबूर हो गए हे। प्रदेश के आर्थिक संकट ला देखत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कैबिनेट मीटिंग म ये प्रस्ताव पास करे हे कि राज्य म खाली पड़े सरकारी जमीन ला अब बेच के धन के व्यवस्था करे जाही, ताकि प्रदेश के माली हालत सुधारे जा सके। विपक्ष मन एकर जोरदार विरोध करत हे अउ प्रदेश भर म एकर विरोध करे के योजना बनावत हे। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। विपक्षी पार्टी आरोप लगाथे कि 1.5 साल म ही कांग्रेस के सरकार प्रदेश ला कंगाली के रस्ता म ले आए हे। आजादी के बाद ये प्रदेश म ये अपन तरह के पहला मामला ए। विपक्ष आरोप लगाथे कि कांग्रेसी मन सरकार नइ चला सकत हे अउ सरकारी संपत्ति ला बेच के आने वाला पीढ़ी संग अन्याय करत हे। ऐसे हमारे यहाँ कहावत है कि जब कोई कंगाल हो जाथे, दिवालिया हो जाथे, तब अपन संपत्ति ला, अपन पुश्तैनी संपत्ति ला बेचथे। जोन काम आज़ादी के बाद 70-72 साल में नहीं होए हे, अब वो काम ला ये भूपेश बघेल के सरकार करत हे कि हमर जोन सरकारी संपत्ति है, वो खाली हमर पीढ़ी के खातिर नहीं है, आने वाला बहुत पीढ़ी के खातिर है। अब वो संपत्ति ला बेचे के काम ये सरकार करत हे, अउ ओला खरीदे के काम भी जोन करत हे, वो सत्ता पार्टी से जुड़े नेता मन करत हे, दूसर मन नहीं करत हे। अउ ओला औने पौने भाव में बेच के अउ जमीन ला ले बर सब अधिकारी मन के एनओसी लगा के अउ जमीन खरीदे के दावा करत हे। मोला लगथे कि ये जोन काम हे, वो हमर छत्तीसगढ़ के आने वाले पीढ़ी के भविष्य ला खराब करे के काम। एमा कांग्रेस के कहना हे कि सरकार के जनहितकारी योजना के भाजपा भ्रामक दुष्प्रचार करत हे। भाजपा शासनकाल म सरकारी जमीन ला नियम कानून ला ताक म रख के अंधाधुंध बेचे गइस। भाजपा सरकार म भुइयां ला इसने बांटय, अपन भाजपा के नेता मन ला, बड़े-बड़े पइसा वाला मन ला भुइयां ला भाजपा सरकार म बांट दे गिस, चरागन के जमीन ला बांटिस। छोटे-बड़े झाड़ के जंगल के जमीन ला बड़े-बड़े भाजपा सरकार के मंत्री मन ला दे दे गिस। कांग्रेस ह ओकर खिलाफ कई घांव आवाज उठाए हे, लेकिन यदि आम आदमी जेला भुइयां के जरूरत हे, उहां पर सरकारी भुइयां उपलब्ध हे, त एकर एक प्रक्रिया निर्धारित करे गे हे। पहिले जैसी रमन सिंह सरकार जैसे भुइयां के लूट अब बंद हो गे हे, तेकर से चिढ़ के भारतीय जनता पार्टी वाला मन झूठा प्रचार करत हे, ये जनहितकारी योजना के विरोध करत हे अउ ग्रामीण मन ला घलो गुमराह करत हे। शहर के संगे संग अब गांव-गांव म सरकारी जमीन बेचे के निर्णय के विरोध प्रदर्शन शुरू हो गे हे। छत्तीसगढ़ के अस्मिता ला बचाए ला लेके चलइया छत्तीसगढ़िया क्रांति सेना ए योजना के विरोध म काफी मुखर हे। पाछू कई दिन ले क्रांति सेना के लोगन जम्मो प्रदेश भर के चौक चौराहा म विरोध स्वरूप सरकार अउ राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल के पुतला जला के विरोध प्रदर्शन करिन। हमन भुइयां के लड़ई एकर ले ज्यादा उग्र करबो अउ संगे संग अदालत के भी दरवाजा खटखटा। अभी तो ये अंगड़ाई है, आगे जबर लड़ाई है। हम एकर मन के ईंटा के जवाब पथरा से देबोन, मुड़ी फोड़े ल पड़ही त मुड़ी फोड़बोन, गर्दन उतारे ल पड़ही त गर्दन उतारबोन, लेकिन ये काला कानून ला हम छत्तीसगढ़िया मन बर्दाश्त नहीं करन। छत्तीसगढ़िया मन के साथ अन्याय बंद करा, न्याय के बात ला लेके शासन में आए हा, तो छत्तीसगढ़ हमार ए, छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया के आय, तो छत्तीसगढ़िया मन के साथ न्याय करव। और जो अन्याय रूपी विधेयक जो पारित करे हो, छत्तीसगढ़ के सरकारी भुइयां, नजूल भुइयां ला, जो परदेसिया मन ला वैध करे के जो बूता बनात हा, ये तुहर अवैध बूता के बदला छत्तीसगढ़िया क्रांति सेना ली। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के कई किसान संगठन भी अब एकर विरोध म उतर आए हे। संगठन मन के कहना हे कि जमीन बेचे ले गांव म निस्तारी अउ चारागाह के जमीन के कमी हो जाही। परदेसिया अउ उद्योगपति मन गांव म कब्जा कर लेही, जेकर ले गांव के सभ्यता, संस्कृति, जनजीवन म प्रतिकूल प्रभाव पड़ही। सबसे पहले तो मैं छत्तीसगढ़ सरकार ला धरती माँ ला बेचे के जो साजिश करत हे, वो साजिश से मैं सरकार ला ये कहना चाहूँ कि अपन धरती माँ ला झन बेचे, और ये धरती ला बेचे के बाद ये धरती ला कोई छत्तीसगढ़िया नहीं ले लिही, तो सिर्फ उद्योगपति, पूंजीपति, सेठ, साहूकार मन, बाकी एक सामान्य किसान या इहाँ के जो स्थानीय निवासी हे, ओमन 1 इंच जमीन नहीं ले सके, काबर कि उंखर हैसियत नहीं हे। और ये सरकार जमीन बेचत हे, वैसने केंद्र के सरकार ह बीएसएनएल ला बेच दिस, वैसने रेलवे ल बेच दिस, एलआईसी ल बेच दिस, त लाल किला ल बेच दिस। तो ऐसन प्रकार के अपन मातृभूमि के भुइयां ला झन बेचे। छत्तीसगढ़ राज्य सरकार सरकारी जमीन मन ला बेचे के जेन योजना वो लावत हे, ये योजना ह ये आम जनता के हित में नहीं है। ये योजना हवे बड़े-बड़े उद्योगपति मन के हित में। कैसे ओकर हित में हवे? सरकारी जमीन ला बेचे के जेन योजना लात हे, एकर से जे उद्योगपति मन बर जो जमीन अधिग्रहण करे के जो सरकार के योजना जो चलत रहिसे, ओकर लिए ये बहुत बड़े एक फायदामंद साबित होही। गांव में जो जमीन हवे, वो ग्राम पंचायत जेन ह ओकर प्रशासन है, वो जो ओकर के शासन है, ओकर अधीन हवे, नगर पंचायत के अधीन हवे, नगर निगम के अधीन हवे। तो एमा जैसे हमन कथन कि लोकसभा से बड़े ग्राम सभा, तो हमर जो पुराना जो अनुभव है, ये कहत हे कि जिहाँ जिहाँ जमीन अधिग्रहण होए हे, वो जगह मन में ग्राम सभा ला तो माने नहीं गए हे और बिना ग्राम सभा के वो जमीन ला अधिग्रहण उद्योगपति मन बर कर दे गए हे। चाहे हरेली तिहार हो या फिर तीजा पोरा, छत्तीसगढ़िया सरकार के रूप म अपन छाप छोड़े बर मौजूदा कांग्रेस सरकार ह कोई कसर नहीं छोड़िस। छत्तीसगढ़ के तीज तिहार ला धूमधाम ले मना के ए जताए के कोशिश करिस कि अब प्रदेश म सही मायने म छत्तीसगढ़िया मन के राज हे, अउ एमा कांग्रेस ला लाभ भी बहुत मिलिस। जेन सरकार ह अरपा पैरी के धार ला राजगीत घोषित करिस, ओही सरकार ह अपने भुइयां ला बेचे के योजना कइसे बना लिहिस? ए बात लोगन के गले आसानी ले नइ उतरत हे। तेकरे विरोध स्वरूप अब लोगन रोड म उतरे ला शुरू कर दिए हे। छत्तीसगढ़ में भूपेश बघेल की सरकार ने हाल ही में जो निर्णय लिया है नजूल की भूमि को बेचने का, पट्टा की भूमि को भूमि स्वामी हक प्रदान करने का, इसी प्रकार गृह निर्माण मंडल और अन्य आवासीय योजनाओं की भूमि का भूमि स्वामी हक प्रदान करना और इंडस्ट्रियल, औद्योगिक क्षेत्र में जमीन, 10 एकड़ तक जमीन का मालिक बनाना, ये तमाम निर्णय बघेल की सरकार ने जो लिया है, वह छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ियों के हित में नहीं है। कांग्रेस पार्टी की सरकारों का इतिहास रहा है, इनकी रुचि जमीन के बंदरबाट में हमेशा रही है। छत्तीसगढ़ महतारी भुइयां के प्रति छत्तीसगढ़ के लोगन मन जान निछावर कर देथे। महतारी भुइयां जस देश विदेश में चारों मुड़ा बगरे पड़े हे। अइसे में छत्तीसगढ़ महतारी के भुइयां के सौदा प्रदेश भर में होवत विरोध ला देखत हुए कहीं ये योजना सरकार ला लेना के देना ना पड़ जाए।